हेलो जी, राम राम जी सारया ने। आज के ब्लॉग की शुरुआत करती हूँ मेरे बड़े भाई से। तो राम राम जी सारया ने। सबसे पहले हमारी तीनों बहन गई बड़े भाई का पोची बांधने। हमने बांधी, सबसे पहला मन्ने बांधी मेरा भाई का राखी और भाभी बच गई थी हमारी पोची बंधवाने के लिए, क्योंकि वो चली गई थी वो भी अपने मायके, अपने भाइयों को पोची बांधने के लिए। फिर बांधी मेरी बेटी ने पोची। मेरी बेटी आ गई अब अपने मामा का पोची बांधने के लिए। तो मामा भाणजिया की चल पड़ी अब तकरार। ये बांधी मेरी बेटी ने पोची, मेरा भाई हो गया बड़ा खुश इसकी पोची बांध देन देख के, क्योंकि काफ़ी दिनां में मामा भाणजी आपस में मिले थे। भाणजी गई थी अपने मामा के पास कई दिनां में भाई, क्योंकि हम रोहतक जा करते मेरी सिस्टर के पास, वहाँ से ही आ जाते थे। तो मेरा भाई हो गया बहुत खुश। उसने आई मेरी बेटी की पोची बहुत पसंद, न्यू कहा, "शाबाश बेटी।" फिर आ गई है मेरी मोटी सिस्टर, जो कि खा खा के होगी है मोटी। तो ये लागी थी पोची बांधने, देखो कितनी मोटी होगी। तो भाई सच बताऊं तो ये कुछ खाती है नहीं, तो बीमारी में इसका गात फूल फूल का हो गया मोटा। तो ये ब्लॉग में बहुत ही मज़ा आने वाला, तो भाई ब्लॉग में बने रहियो। और आपने ब्लॉग कैसा लग्या, लाइक करना, कमेंट करना एंड वीडियो को शेयर करना। और चैनल पर जो नया जुड़ा था भाई, सब्सक्राइब कर दिया करो कि मैंने थारा घसदा एक गूठा ही लागा है, उस गूठा ने थोड़ा सा ला लिया करो ताकि काम हो जाए उसका अच्छे से। ये भी आएगी मेरी बड़ी सिस्टर और उसकी लड़की, तो फिर बांध दी इन्होंने मेरे भाई का और भतीजे का। तो यो भतीजा मेरा रोटल मोटल है, यो कुछ ये देख लियो, मेरी बेबे ने खा ली थी पोची, इसने खा लिया था एकदम ते रसगुल्ला, जो कि इसका हो गया था मीठा मुंह। भाणजी लागी बांधण अपनी मौसी के, सारा मैं ये लाग रही थी पोची बांधण, मेरा भाई कर रहा था इसकी हांसी, तो देखो और मौसी ने पचकार दी, बांध रही है। इब आगी थी मेरी बारी, मेरी तो चल कट गई थी। इब आगी थी या भतीजी, भतीजी ने भी बांध दी थी माँ का पोची। दादी पोती लाग रही थी हांसी मजाक करण। पोती बोली, "दादी बहुत दिन में आई।" इब आगे थे हम छोटे भाई के, तो सबतै पहला इब ली मोटी सिस्टर ने बांधने की कर ली तैयारी। तो भाई का कर दिया था टिक्का, लागी थी या राखी छाटण, कौन सी बांधूं। या आगी थी बीच में भतीजी। तो भाई देखो, घर पर जावा ने तो कितना आनंद आवे, कितना सुकून मिला है, देख लो। तो हंसी मजाक भाई न्यू ये चलते रहे हैं, तो बहुत मजा आया, बहुत अच्छा लग गया भाई। देखो भाई जिसे भी हैं तो अपने न्यू है भाई, हमने भाई खुश होकर बुलावे, हम जावा हाँ। तो भाई मेरी जो ब्लॉग देखे तो उनते यही रिक्वेस्ट है भाई, अपनी बाहण ने बुलाया करो, चाहे आओ ना, कई साल लग जाए, लेकिन तीज त्योहार पर अपनी बाहण ने याद करया करो और अपनी बाहण का जाया करो। या आगी थी उसकी भाणजी, छोटे भाई की भाणजी आगी थी, सब तै छोटी, और या भी बांध रही थी अपने मामा का पोची। मामा भी हो रहा था खुश देख के अपनी भाणजी ने। तो देखो कितने प्यार तै पोची बांध रही, कितनी अच्छी तरीके से, जो कि मन्ने भी नहीं आई बांधनी। सब मजाक कर रहे थे कि देखो कितने अच्छे से पोची बांध रही है, प्रैक्टिस कर रही है, देखो कितने अच्छे तै। रसगुल्ला खुआ, रसगुल्ला इसने खाया नहीं। इब आगी थी मेरी बारी, छोटी बहन की, सारा मैं छोटी हूँ, जो कहा करें नी छोटा रलबादी, तो वा हूँ मैं सबकी लाडली और सबकी कोडली। हमारे घर परिवार में मैं सबतै छोटी हूँ और सबकी प्यारी हूँ। तो इब आगी मेरी बारी, इब आ गया था मेरा भतीजा, जो कि थ्या गया था इसका भी हाथ, माँ तू क्यों बचा है, तू क्यों टला है, तू भी आ जा आगे ने। तो इसका भी जोड़ दी माम ने पोची। अर इब आगे मिलते हैं, चलो इब आगे हम गुरुकुल में छोटे भाई के छोटे लड़के को राखी बांधने के लिए। वहाँ भाई तू भी क्यों टला है, तेरे भी हम वहाँ राखी बांधने। देख लो भाई ये नज़ारा यहाँ का गुरुकुल के आगे का है। जमोए लग रहे थे, हाथ जा नहीं रहा था, तो मन बड़ा कर रहा था खाने का, लेकिन क्या करूँ, मजबूर थी, हाथ जाए नहीं गा, तो कैसे तोड़ेंगे हम जमोए। तो देखो यहाँ पर खेतों का नज़ारा देख लो, और मेरी मोटी सिस्टर देख लो भाई, पीछे कितनी भीड़ लगी हुई है ना, सबके मम्मी पापा, बुआ, बहन सब आई हुई हैं, तो हम भी चल रहे थे। और भाई देख लो कितना अच्छा नज़ारा। जमोए के पेडे तो कई आए, लेकिन आते नहीं गया। खाण का बड़ा मन था खट्टे खट्टे, फिर क्या करें। ये देख लो मेरी भाभी और मेरी सिस्टर एक हो रही हैं, दोनों धापली धापली सी कैसे चल रही है ये। तो व्लॉग में भाई कैसा लगा, कमेंट करना। और ये देखो मेरे बच्चे, ये नटखट दोनों के दोनों। ये देखो मेरी बेटी कितनी नटखट है। तो भाई ड्रेस, ये एक ड्रेस तो इनने कर दी थी गंदी, और दूसरी ड्रेस जो कि मैंने पहनाई नहीं, वा पहना के, जाते हुए पहना के ले जानी थी। तो हम चल पड़े थे। ये मेरी साइड में सफ़ेद कपड़ों वाली मेरी भतीजी है, और जो रेड कलर का, गुलाबी कलर का सूट डाल रही, वो मेरी छोटी भाभी है। तो यहाँ पर हम आ गए थे, ऊपर चढ़ गए थे। देख लो, ये गुरुकुल का कमरा है भाई। हम आ गए थे। अब फिर मिल गया था हमने हमारा भतीजा प्यारा सा। और ये देखो कैसे मायूस हो रहा। देखो भाई, गुरुकुल में बच्चे रहे ना, उनका मन लगता तो है नहीं, लेकिन क्या करें, मजबूरी है, लाइफ भी बनानी है, अपनी ज़िंदगी भी संवारनी है। तो देख लो ये कैसे गुमसुम हुआ था। तो मैं यहाँ पर मैंने सोचा मैं भी बना लेती हूँ अपने, क्यों ना मौके का फ़ायदा उठा लूँ, मैं भी थोड़ी बना लूँ क्लिप। तो देखो भाई, भतीजा वैसे तो देख कर खुश हो गया था, लेकिन बाद में बहुत मन उदास हो गया था। हमारे भी दोनों बहना की आँखां में आंसू आ गए थे। क्या करें भाई, मजबूरी है भतीजे की भी। और मजबूरी क्या भाई, जब ज़िंदगी ए बनानी हो तो बच्चे ने अपना घर भी छोड़ना पड़ा। वो कहते हैं ना, कुछ पाने के लिए कुछ खोना भी पड़ता है। तो ये लागी थी सबतै पहले इसकी बहन पोची बांधने के लिए। मखा बेटी तू बांध दे सबतै पहले, फिर हम बांधेंगे बाद में। तो हमने भी सोची हम भी गुरुकुल देख आएं, आए हुए क्या पता कब मौका मिले, क्योंकि बच्चे भी स्कूल में जाते हैं और जाने का टाइम नहीं मिलता। तो ये पूछ रहे थे कि और फिर भाई जोड़ दी थी सारा कर राखी, तो इसके भी दोस्त जो कि आ गए थे, इसके यार दोस्त भी बोले, "बुआ हमारा ही बांध दो, हमारा ही बांध दो।" तो फिर भाई हम के देर करनी थी, हमने तो अपना बांधनी थी पोची। ले भाई मखा थाम भी बंधवा लो। फिर लागी थी हम मोटी बांधने, जो कि आ गाड़ी ए रवे। और भाई म्हारे व्लॉग में देखिए, घर आले बोले कि तो ठीक है, तम सारी ये हांडण में चूर हो। तो हमने बोले क्या तो नहीं, इस त्योहार पर कोई अपने बता घर पर जाए भी ना रह सके है, तो मैं तो सबसे पहले जाऊंगी। तो भाई मैं पहुंच गई थी फिर। और फिर पहुंचने के बाद हम गए थे गुरुकुल में। तो गुरुकुल में जाने के बाद देखो, मैंने अपने भतीजे का ला दिया था टिक्का। अब जो की थी वा ठा ली मैंने राखी थाली में तै, राखी ठा के उसके हाथ के बांध दी। तो मैं भाई अपना खुश रहो और मस्त रहो और अपनी ज़िंदगी में ऐसे ही दिन दुगनी और रात चुगनी करते रहो। हमने तो भाई जब ए खुशी है, जब तम कुछ बनोगे, जब कुछ करोगे, अपने पाँव पर खड़े होगे, तो सबसे ज़्यादा खुशी तो भाई एक बुआ ने, एक बाहण ने होया करेगी, भाई उसके भाई का घर अच्छे से सुख शांति तै चलता रहे। वो एक अधिकतर बाहण ऐसी होंगी जो अपने भाई की खुशी ने देख कर खुश नहीं होंगी। तो हमने भाई बहुत खुशी मिले है जब हमारे भाइया का कुछ चीज़ बनावे हैं। जैसे कि अब मेरे छोटे भाई ने घर बनाया है, बड़ा भाई बाइक लेकर आया, तो भाई हमने बहुत खुशी हुई, क्योंकि हमारे भाई जो कि आज के टाइम में मेरे बाप का जो रुतबा है नी, वो नीचा नहीं होने दे रहे। मतलब कि जब गाल में कै निकला नी, तो न्यू कहा करे, देखो ये रामफल के बालक जाण लाग रहे हैं। बहुत खुशी मिले जब बाप मर जाए नी, और जो कि भाई उसका नाम ना ऊंचा कर दे, तो इतनी खुशी मिले है, बस बता नहीं सकते। तो भाई हमने गांव में कोई ये नहीं कह सकता कि ये उसके बच्चे हैं और ऐसे नालायक हैं। हमें कोई ये नहीं कह सकता कि ये उसकी लड़कियां नालायक हैं, क्योंकि मेरे भाइया ने अपने, मेरे पापा का इतना रुतबा बना रख्या है कि बस कुछ कह नहीं सकते। देखो भाई, दिहाड़ी मजदूरी करणिये भी दो रोटी खावें और नौकरी वाले भी दो रोटी खावें हैं, ठीक है ना। तो मेरे भाई, छोटा भाई तो मेरा मिस्त्री है जो कि ठेके वगैरह लेवे, और बड्डे का खुद का दूध का बिजनेस, ठीक है। तो भाई करके वे भी खावें और करके नौकरी वाले।